जय जोहार संगवारी हो, मैं गे रहेंव अपन खेत अउ रस्ता में पकड़ लिस मोला माटी के लेटा, जिसकी वजह से मेरे को रेंगने में तकलीफ हो रही था। तब मैं उसे हंसिया में कुचक कुचक कर निकाला और माटी इतना जिद्दी कि निकलत भी नहीं है। हे माहिष्मती, मैं क्या करूं इसका, ये हगे बराबर छबा गया है मेरे चप्पल में। काला बताऊं संगवारी हो, जैसे मैं खेत में पहुंचे, मोर खेत के धान ला कोन चोरा लिस कि मोर सुट्टी पिट्टी गुल हो गे रिहिस हे। अच्छा, तब बाद में याद आइस संगवारी हो, मैं तो धान बोएच नहीं हूँ, काबर कि मैं एमा परहा लगाहूँ। ये देखो, थरहा लगे हे, उल्लू बनाया, बड़ा मजा आया। अउ ये देखो संगवारी हो, चारों मुड़ा बादल करिया करिया दिखत हे। लगथे भूतही डोकरी इतना गुंगवा गुंगवा के आगी बारे, जेकर धुआं पूरा बादल में भर गे हे। ओकर बाद संगवारी हो, थोड़ा बहुत खेत में काम करके निकल गया मैं अपन घर की ओर। और रास्ते में मुझे क्या मिला ये? मुझे तो ये दूध चाय की तरह प्रतीत हो रहा, लेकिन ये तो खोचका का पानी है, जिसमें मैंने अपना चप्पल धोया अउ ओमे ले रेंग देंव। आगे चल के मोला मिल गे मोर दोस्त बल्लू, जेन ह अपन घर के कचरा फेंके बर आए रिहिस। जेन जेन ला अपन घर के कचरा फेंकवाना है, इनसे संपर्क कर लें। भले ये आपके संपर्क से दूर हैं, लेकिन संपर्क कर लें। लगथे खरझौहा द्वितीय विश्व युद्ध में बंदूक के गोली रोके के काम कर दिस, तभे छेदा छेदा हो गे हे। अब दिखाना चाहता मैं हमर गांव के ब्यूटीफुल रास्ता। ये देखो, हवय कोई एखर से सुंदर रास्ता तो बता दू कमेंट में। पूरा बाबासीर वाला।